हुणो पंत जी। होय। आज कोई बात री ठावा? हो। अशोक जी, बात री ठावा आज? होय। तो एड़ी एक बात है। अरे। पहला रे समय में। हवे। पहला रे समय में मनख कई तो हरेक ही कोई हजमावता, कने दुआ हूँ हजमावता, कने आडी हूँ हजमावता, कई ठगाई ही करता। हवे। तो हमें आजकल मनख में बे दुआ आडियों बीजी कम ही केवे, हमेरी जको अण छोटी युवा पीढ़ी में है नी, हवे। अण चीज ने कम ही जाणे। अरे। तो पहला हैंग ये जको यो के मुंडा मुंह हजमावता कोई दुवे हूँ कागज पत्र लेकर दुवो दे उन्हें हजमावता। तो अपने उतर होतो जने अपने ब्याह होतो। अरे। उन्हें उतर मिलतो बिने जको कोई बोरो ब्याह शादी करता तो बिने जको बोरो कोई कारण होतो। हवे। एक है जको ठग रो घर हो। हवे। जको पहला उन्हें पिताजी ठग हा। जणो आपरे जको अठी उठी जाता गांव में ठगाई करता, उन्हें जो कहूँ कि उण ठग रो विवाह कोनी होयोड़ो। हवे। विवाह होयोड़ो हो कोनी ने फरतो फरतो एक ठग ने ठगाई कारण एक आपरे औरत ले आयो। तो औरत ने पूछ्यो, रियो उठे। हवे। कोई पाणी प्रकट माथे गयो ने उठे जावे ही ने देखी औरत ने कंवारी जो बसी ने जान लेन गयो, पर तो हणियो लेन फेरो खा गयो। अरे। ले आयो घरे। हवे। तो कोई गाड़ी साधन हा कोनी, फोन बीजा हा कोनी, वायरलेस हा कोनी, तार हा कोनी, कागज लिखता कोनी। हवे। तो बस वो कोई 50-60 कोस हेठी घोड़ा से आड़ ले गयो। अरे। जणो और स्त्री देखियो भाई, अपने में लेन आयो रो, हम एकला क्या तो दबा दबो कर तो अपने खत्म कर दी। हवे। एक एक दिन तो अपने जो बीजे अपने पति देव रे लारे जाणो ही हो। हवे। तो हमें तो अपने हाथे आ गए, पति माननो ही पड़ी। हवे। तो वो फेरो खा लियो। अरे। एन आप ऐसे को सूड़ो पैर ने आप घरे गया पर। हवे। बिने घरे गया परा उन्हें कोई बावड़ी री कोई पीर नी, कोई बीजो नी, तो कने घरों ने ठा ई नी। हवे। तो घरां अठी उठी फरिया कोई 50-60 कोस री बां में फरिया, वो 70-80 कोस री बां में कुण बावड़ दे? हवे। एटो बैठा गिर जा। बिने कहूँ होयो के भगवान रे कोई बात राखणी, एक लड़को होयो। एक लड़को होयो अन वो ने पिताजी गुजर गयो। हवे। पिताजी गुजर गयो जणा वो बेटो है जको धीरे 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 मोटो होयो। 12-13 साल रो होयो। बिने जको 12-13 साल रो होयो, बिने दन री बदाण स्यार है जको ठग निकलिया ठगाई करने वास्ते। हवे। ठगाई करने वास्ते स्यार ठग निकलिया। हमें दन बदियो माथे अन देखियो ढोणी दी है हुनी हिम रे मोन पहाड़ घर घर ही कोनी, ढोणी ठीक है, रात अठे रे। अंधारो पड़ते बे उठूं है जको उतरे ढोणी कने आया ने पूछ्यो रे भाणू घरे है? हवे। घरे कोण है? मारी बहन घरे है, यूं बात करी, जड़े है जको भोणेज है जको फलर धके हुतो। हवे। भोणेज बैठो होयो, तो माँ ही देखियो भाई कोई बावड़ लगा तो मारा भाई आया वेला। हवे। तो हमें बा तो 10-15 बरस री आयोड़ी बने तो जो कोई ठा ई नी। हवे। तो माँ ही देखियो भाई घरे हो, भोणेज कहे, मुई घरे हूँ मामा, आवो मामा, आवो मामा। हुआ भाई बने जको आपरे मोटी गुडाल वालोड़ी। हवे। गुडाल मान डालो कियो। उठे जको बारे ऊँट बंधिया है। अरे। ऊँट बंधिया न हमें गयो आपरी माँ कने। हवे। माँ, मारे मामा आया। अरे। कितरा है भाई? के मारे मामा है चार। हवे। अण कह्यो, मारे भाई आ दो। अरे। बीजो नाम पूछना। हवे। हो गयो, थोड़ी सी बैटरी हो, मामा हमारे पूछ्या, घर नाम पूछ्या, नाम भाई और आया नी। हवे। नाम अटपटा आया। अरे। जण उन पास ये जण कह्यो, देख, थारो बाप हो ठग। अरे। मने लायो ठगाई करन सोरा। थारे कोई मारे पीरियो ने कोई ठा है न कोई बात। हवे। थारे मामा आवण है न कोई जावण। अरे। ये कोई ठग है। हवे। ठग है जो ठग ने ओमने को ले जाई कौन है, ठग है। हवे। तो उनी माँ कह्यो जणो बेटो बोलियो। अरे। के ए ठग कहूँ हूँ और हूँ ठगो रो ही ठग हूँ। हवे, एण ऊपरलो। बेटो हूँ मारा बाप रो। हवे। होश नहीं करनो थारे, ए ठग स्यार है। अरे। मामा बण दे नी। हवे। तो बढ़िया मामा। तो की कर ठगी तो देखती रहे तो हमें। अन पूछ्यो, स्यार आया है, मामा तो बण गया, पण घरे है जो लोभ धोन ही कोई। हाँ। हमें बाजार में जान सामान लाणो पड़ी। हवे। तो थारो होच नहीं करणो, हूँ ले आऊँ के। ओ भाई, उठूं सीधो ही गयो पाछो कुडाल में, कुडाल में जान, कुडाल ढोणी आधो बीघो सेटी। हवे। कुडाल में गयो, मामा ने कहे, मामा कहो, एक खाड़ल माथे होई रो, खाड़ल माथे होई रो, ए जको पिलाण है नी। हवे। अरे सोर सकारी घणी वे। अरे। पिलाण ने मारे में ओढ़े में आगे मेल दो। हवे। ऊंट बांध दो वाड़े में। अरे। कोनी कोई लेन सोर न कोई जाई ने, थे वहां पे बैठा बस हता ही में होरी करोगे। हवे। हता ही होरी करो, थे पिलाण में मेल दो। हवे। तो मामो एक उठियो ने भाई, वाह, भणी हासो भाई, हवारी पिलाण ऊंट माथे मांडो कहूँ। हवे, ले जी जो। कोई सोर ले जाओ, वहां पे मार्केट में ले। हवे। ए पिलाण स्यारो ही मो मिला दिया। ओहो। ऊंट है जो आपरे बाड़ो केड़ो लारे तो सार बाड़ो, सार बाड़ो मोटो बाड़ो केड़ो जो बंधा दी। हवे। ऊंट बंधा दी, ऊंट ने ग्वातरी मेल दी। अरे। बे थे देखो तो अशोक जी, बे स्यारो ही मोसो ढाळ होण दिया। स्यारो ने होण दिया अन बे हुता है। अरे। बे स्यारो ही हुता है। अन है जको बो एक पिलाण उठायो ओटो। हवे। उठायो पिलाण, मां ने के थू हुती रे। अरे। थू, हूँ मामा ने कहन जाऊँ कि हूँ जाऊँ सामान लेवण। हवे। ओ पिलाण लेने उठायो ओटो जको सीधो ही एड़ी बामणी री सेटी है जो बाजार पड़ती। हवे। सेटी बाजार पड़ती, किलो 1.5 किलोमीटर सेटी पड़ी, जो ओ है जो पिलाण लेन सीधो ही गांव में गयो। हवे। ओ पिलाण लेन गांव में गयो, उठे जो हेठ है, जदे जो हेठ बारा होता। हवे। तो पिलाण है बीजा हेठ राखता घणा ही। हवे। दागा ही राखता। अरे। बळदों री जोड़ियों ही राखता, एका बळद ही राखता। हवे। तो पासा आपरे जको आसामी होता नी बे, जको लेवण ने आता। हवे। हळोतिया के मने ऊंट दो, मने हंस दो, मने हेंग हंस राखता बे। जणो वे उण भाई ये जको लेन गयो हेठो ने, हेठो हेलो के हेठो कहो। हवे। थे ये जको जागता हो के हवे। तो के मारे सामान लेणो। हवे। तो के सामान भाई हमें, मूं तो उधार दूं कोनी, पे रोकड़ा है। उधार कहनो रे? रोकड़ा नहीं है तो पिलाण दूं के। हवे। तो वो हेठ आयो बाहर, देखे पिलाण पीतलियो जड़ोड़ो। हवे। हाँ, पिलाण दे रहो जामरो रणबंको हागोड़ो पिलाण। हवे। तो पिलाण बेचारो जोरदार हो, जो पिलाण है जो हेठ राख लियो। हेठ राख लियो। अरे। उन्ने जो सामान भी जो है पिलाण आयो जो दियो रो। तो उनमें शक्कर है, कढ़ाइयो है, खरपो है, घी है, आटो है, सब लिया। हाँ। लूण है, मिर्च है, सब लिया वो। आपरे घर में राशन पानी फेंक दिया। हाँ। तो पिलाण वो मूंगो, हाँ। बनी पिलाण है तो पीतल पिलाण जरूर हो वो। अरे। तो उनमें आपरे जो थे ढंग हैंग सामग्री सब्जी बराबर है, धराधर हैंग लिया। अरे। हमें वो हैंग सामान लायो, घरे जान सीधो ही बढ़ियो बाकल में, हेलो कीनो माँ ने, माँ के ओ सामान लायो थूं कर बेळ, तो के बेटा आटो, आटो है जको बाजार में जो अपने घणी फेरे, जको वो हेठ री दुकान मिल गयो मने फेरोड़ो। अरे। तो गेहूं रो आटो है जको, वो आटो गेहूं रो थूं थारे जो यूं कर, वो घी लायोड़ो है, शक्कर है, हैंग है, हवे। जो थारे रोटी करणो काम को। हवे। खीरो बणा दे। हवे। तो के बेटा खीरो बणा, उनके रोटी मांगी तो थोड़ी रोटी बणा, थोड़ी थोड़ी सब्जी बणा दे। हवे। ठीक है, वो माँ ने बुलाण दे, सीधो ये जो गयो मामा कन। हवे। मामा कन गयो, मामा के आयो रे भाणो? के आऊं। के अब सामान में मोड़ो हो गयो, सामान थे तो भूखड़ कण कण घरों बुआ भूखा वाला। ना रे भाणो, भूखा मैं तो थारे तो सामान लेवण गयो, थे हूँ क्यों जीम लियो? हवे। ना मामा जीमियो तो मोई कोनी, थों जीमा जीम। तो के ठीक। तो नी माँ है जो मोड़ी क्यों? सामान लायोड़ो। हवे। चढ़ा देवणी पोणी माथे मिली, एक सूले माथे, एक सूले माथे जो घी नोन आटो नोक्यो, माँ भूंजे खीरो। हवे। भूंज भूंजा खीरो बणा दियो। अरे। अन आटो गो ने जो रोटियों बणा दी गेहूं री। हवे। चोपड़ सापड़ सब्जी बणा दी। ओहो। अन घी रोटियों बणा री कर तैयार है, हेलो कीनो ले भाई, बेटे ने हेलो कीनो बेटा रोटी तैयार है, मामा ने कहा आवर जीम ले। बेटो आयो, देखे जाजम ढाली। मामा रा लगाया बाजोट। हवे। सारी मामा ने तो रोटियां सारी ने अलग-अलग आती है। हवे। एन आप जको मामा बैठा है। अरे। थाल माथे जीमने वास्ते। हवे। एन लान मामा ने जको घी ने पहला रोटी जीम परुसी। हवे। बाद में जको मामा ने पाछो लान खीरो परुसियो। अरे। अन मामा जीमिया, मामा ने कह्यो, कोई खीर बीजी लेओ। ना मामा के, हमें तो दाब गया, पण थोड़ो भळे जीमणो पड़ी। माडी है जो हीरो मो परोस दियो। हवे। मामा स्यारों ही जीमिया, जीम धापा हेठा। अरे। छड़ू बीजा किया। हवे। आप है जो दे दे पाड़ा, दे दे ओंटा जीमिया। अरे। जीम जीम तो 3-4 दिन रा भूखा मरिया। तो पाळियों जो पेट में बड़गी, पेट पाळियों में बड़ गयो, शरीर भाग्यो। हवे। फुल जीम मामा हो गया। अरे। हाँ, भोणेजी जो जीम मामा कन हो गयो। अरे। वाह भाई, हवारा उठिया जो झटन तो भाई जो बाजार दूध लान मामा दूध कर दियो। हवे। दूध कर, दूध कुड़ा दादन के दूध तैयार। अरे। मामा दूध बीजो पियो न हमें बेपारो बैठा हथाइयों ठोकरे। हवे। हथाइयों करे, ऊँटों नीरणी भोणज मेल दी। ऊँट सरे है, टोंके माथे पावे है। अरे। एन मामा हथाइयों करे है। एन मामा जावण रो नाम ले कोई नी। भोणेजे जको विचार कीनो, नी सो अभी धोन बळता होया। अबे मैं अठे जो कठे ठगाई करने जाऊँ, हमें मामा आया सता। हवे। मामा आया, भूख बाहर काढ दिया। अपनी जो घर री भूख निकल जाई, मामा। वाह भाई, मामा है जो रात री हवार दिन, आधा दिन बधियो, अंधारो पड़ियो काटो। हवे। मामा ने कहा, मामा कहा, ठेठ है जको दो। हवे। हूँ बाजार में सामान लेना हूँ। अरे। बीजोड़े दिन गयो बाजार, बीजोड़ो पलाणी जान बेस। हवे। बेस ना सामान लिया। अरे। मामा और बीजोड़े दिन बीजो भोजन बना दियो। हवे। तो उन्हें जको बीजो जलापी है, दाल है, बाटा है, बना दिया जोरदार। हैं। सब बीजे बीजो भोजन, मामा बैठा जीमे आराम। हवे। मामा विचार कीनो, भाई भोणेज रो घर तो हागेड़ो हाथ आयो। हवे। मां जाड़ी ठगाई री पछे ही कर ले। हवे। घरे जावण नो मन नहीं। अन मामा रो घरे जावण नो मन नहीं, मामा बैठा है जो उन जगह ऐसो करे। तो बीजो ने हाबू लेने आयो। हवे। मामा ने कहे, हाबू पड़े हनोन रा कपड़ा रा, हनोन धोवो, हनोन करो, कपड़ा धोवो, माटी हाबू घणे। हवे। तो मामा ने ठा नी बात रो। हवे। एन मामो एक बोल्यो, भणो क्यों हाबू बतावे? ना, ना, हाबू थोरो आपरो ही छे। हवे। तो ये भणे से मामा नी हजमे। हवे, मामा ने ढाई को बढ़िया नी। तीजोड़ी रात तो रह गया भळे ही। हवे। तो तीजोड़ी वो हागे रह गया हाल तक नहीं। ओहो। तीजो खाणो बनायो। हवे। चौथोड़ी रात भळे रह गया। अरे। तो चौथोड़ी में जो पलाणो चौथोड़ी बेच दी। हवे। चौथोड़ी पलाणो बेच भळे सामान लिया, जो थोड़ो पया पीने लिया भळे। हवे। हमें बे पलाण ना, पांचवें दिन पलाण ना हंज जा जो उठा माथे ने जो को बेच ले जान उन्हें बोणियों ने बेच दिया। अरे। बेच सामान पे टका लिया जो। हवे। हमें जो बैठा। हवे। हमें मामा भणजो रे हवारे रोटियों बणे सोपड़ में, आथण नहीं सोपड़ में रोटियों बैठा जीमे, खीरो बनावे पिए जीमे। हवे। हमें पलाण वीता, हंज वीता, छठे दिन कह्यो। के मामा कह्यो, अठे ओ हियाळो माथे। रोंबा खेत में घणा ही ऊबा। हवे। ने धमावो धोमण खेत में घणो ही। अरे। ऊंट है जको भूख मरे। हवे। ने सारो का नेट के भों घणी, अठे ऊंट सारो ने ऊंट छोड़ दो के। हवे, घणी ऊबी हरियाली। हरियाली घणी है, ऊंट सारने घणो ही, ऊंट है जको भूखा रे कोन। हवे। तो के भणू लावण कोन, लावण हूँ आते जाऊं। हवे। एक दिन ऊंट छोड़ा दिया। अरे। अंडे रो भोणे ऊंट लेने आयो रो। हवे। बीजोड़ दिन विचार कीनो, भोणे ऊंट लेने आयो, मोड़ो थको आयो। अरे। एन मामा बैठा बाहर जो गळा काढे, ऊंट लेने आया कोनी, की करो यार, हाथ आया कोनी, क्यों बात? हवे। जड़े ऊंट लेने आयो, पूछ्यो के भण मोड़ो घणो आयो? हवे। के मामा मोड़ो क्यों आवे, मने मिल गयो टोले आलो। हवे। मने टोले आलो मिलियो, जन टोले आले यूं कह्यो, ऊंट लारे थे आज की कराया? हवे। तो ऊंट मैं के मारे मामा रा है। तो के मारे होंडे बेला हाक दो कोनी टोले बेला। थारे मामा रा मारे तो पेट कई को सही, मैं ऊंट सराई लाऊं कोनी। हवे। ऊंट सार दे। अरे। तो भोणेजी यूं कहे, मामा थोड़ो, मामा ये लागी। हवे। ओ तो काम ठीक है। अरे। ऊंट रो लारे कोण जाए? भोणेजी मामा ने भळा दे, अरे, पाड़ो ने भळा दे, ऊंट सारी ओटी हाथे। अरे। वहाँ पे जो आमने ऊंट देणो हो, तो आगो पाछो फरणो पड़े नी। हवे। बैठा करो हाथा ही नटे, मो माखी, मैं दे माखी मारो। हुआ भाई बे मैं हवार रण कह्यो। हाँ। के मामा ऊंट छोड़ दाऊं रो। अरे। ए ऑटो में जो वो भोणीज ऊंट माथे चढ़ियो है। अरे। ऊंट लारे ऊंट लियो है। हवे। सारो ऊंट गोंते करन लेन गयो जको 2-4 कोस गयो सेठी। जदी ओ ई साधन मोटा साधन है, ऊँट लारी। हवे। तो ए हमें टेम्पा है, गाड़ियों है, गटूड़ी है, मिसड़ियों है, जकी ए पछे बापरी। अरे। तो जदी एक लारी हूँ काम तो। लारी जान सोवटे जान उतरियो नीसो बो भोणेज। हवे। उतरे तो हाको कीनो, ऊँट बिकाऊ, ऊँट बिकाऊ, बोपारी आयो। अरे। कोण पूछे, कोण भाई? हूँ बोपारी हूँ। तो अठी अठी हाको कीनो, मनख के हम हाको कीनो, साहब बोपारी आयो है, हमने जको गांव में सोवटे बोपारी है, ऊँट कणी राखणो, तो मनख अठी अठी होया भेळा। 50-60 आदमी भेळा हो गया ऊँट रे वास्ते। अरे। उण पूछ्यो, भाई ऊँट मारे शहरों में बेचणा। हवे। जणो भाई ऊँट करो कीमत। अरे। तो उण कीमत रे मोई कोई ऊँट रा पण 500-500 रुपया कीना। अरे। बोए कहे भाई ऊँटा रुपया थे देता हो तो दे पर 200-200। अरे। तो मामे भाणेज देख्यो भाई हमें ऊँटा रो तो भाव यही होई। हवे। एक दूजे हमें बूढ़ो भळे करने पूछो, ऊँट तो थे, ऊँट कितरे में दो बोलो। एक आदमी रो ऊँट बेचणो। हवे। अने देखो भाई ठगी जावन कटी। हवे। पण आदमी ने पूछे, ऊँट थोरे बेचणो तो राख, पण थोड़ो ऊँट दो रो। हवे। तो थे कतरा दो? रुपया दूँ हूँ तो 150। अरे। कि वो अगर मारे 300 में लायोड़ो है, तो मोला थाने 200 में की रुपया है? हवे। थारे 300 में लायोड़ो तो मोला ऊँट 200 रही है। अरे। भाई देखिए बात तो हाची, बड़ व्यापारी हो, ऊँट है तो हूँगे में तो को दे नहीं। हवे। जणो भाई के थारे देणा कहता मैं 500 रुपया दियो। हवे। थे 200-200 रुपया दो, मैं 200 में ऊँट दूँ कोनी। अरे। 300 में देणा तो चार ऊँट लो। हवे। तो भाई देखिए बेटो अब लेन जाऊँ गुजरात में ऊँट कहीं बिक जाई। एन खड़ने जो मजूरी करो ऊँट हकरा है। वह भाई बोया जो चार ऊँट ये जो बेच दिया। बेच दिया, 1200 में बेच दिया। हवे। 1200 में बेच जान रकम गण। अरे। रकम गण होयो रवाने। हवे। खासी अंधारो पड़्यो, काठी रात गई ने मामा जोवे रे, भोणी ऊँट हाक अजीब को केवन ले में ही है, घर ले में ही है। यूं करतो करतो खासी रात गई, ओ ये जो यो खेंगारो। हवे। खेंगारो कियो आयो घरी। अरे। घरी आन गयो कोरड़ी। हवे। वो डाल कोरड़ी रे मो गयो उठे बैठा वे, सारो ही मामा वाट जोवे, गळा काढे, अजे नहीं आयो। हवे। जड़े ने वा भोणी जी चंद खेंगारो कर पड़ियो, मामा कीकर जोवो कहूँ? के मोटी थारी वाट जो, अरे मामा वाट कहूँ जोवे, हूँ तो जो आज वो टोळाळो काल थो अठे। हवे। आज तो उण गाँव जको 5 कोस धके गयो परो। हवे। 5 कोस मारो गाँव सेटी है। अरे। जको घरे जान पूछियो, उण कह्यो, बस आज डागा जको धके ही टोळिया के। तो डागा जाते कम जेल लागे। हवे। हूँ गयो घरे, घरे गयो, घरों पासो लारे गयो, तो 5 कोस धके हो। अरे। उन्हें जको उठे गयो। हवे। जको मेन आदमी हो, जको बो उठे हो कोनी। अरे। तो ऊँट है जको उठे हकरो हकरो हरी उबो, जको ऊँट है जको हणियान भी जान रोंबान भी जोरदार उबा। अरे। ऊँट उठे भेळा छोड़ दियो, मैं ही सारे आन पछे हंग दन अंडेर पोर बो आयो। हवे। अंडेर पोर बन ऊँट भळा। हवे। एन बंद पगी भळावण दे। अरे। एन मैं तो मामा ऊँट भळा दिया, जो कम कम तो महीने में पहला ऊँट दे कोई नी। तो के बोले मजूरी ले, आपण महीने में पहला ऊँट लो नी, दो नी। तो मैंने 5-7 दिन तो हता ही वे कोनी। हवे। महीने री मजूरी है जो मैं मारे कनों दीनी परी। अरे। एन हमें ऊँट री है जो नंगी होरी राखी। हवे। एन मजूरी नी दो तो ऊँट है जो पकाला में तोड़ दे। हवे। मैं कह भणू ते ठीक कीनो। अरे। मामा थारे कने मारे मजूरी को लेणी, मैं दीनी मजूरी नहीं हो भाई, ऊँट है, ऊँट माथे पकालो गा थी। हवे। ऊँट माथे हैंग देंदे जो को फरन सड़ी। ऊँट सरण दे को मैं सराई दे काढ़ी। हवे। मामा कहे भाई, भणू तो भाई कोम थे असो कियो। अरे। वो भाई, यो कारण मैं जो को गयो घरे, घरे जान बाळू ताळू किया, कराया बने हेलो कीनो, पासा आया हुता बातों ठोके। इयो करतो करतो बातों में बेगा ही जावे। हवे। हमें उन्हें महीनो पूरो हो गयो बने घरे आयो जको, अन महीनो पूरो होण देख्यो तो जावे आवे उन्हें खर्चो है ठोक दी। अनी माँ ने कह्यो कि आज माँ यूं कर। हवे। थू है जको बाजरी साड़ माथे पानी साड़ दळियो रोंद दे। अरे। मों नाख दे धोबो पर लूण। हवे। ओए भाई, बाजरी रो दळियो है जको साड़ियो माथे रोंद। हवे। हगड़ी गांठ बणा दी, लंगटियो बणा, गांठ बणा, जकर में धोबो पर लूण नाख दियो। अरे। पिन में लूण नाख लेन गयो ठार चार थालियों। हवे। पांचवी में लेगो आपरे। अरे। आपरे हो जको पहला पहला ठार दियो। हवे। जने में घी न खोंड लिया रा। अरे। मामा रे जको घी खोंड माथे घाल दिया। हवे। लूण में खोंड खारी घणी वे। अरे। लूण में घी खारो घणो वे। हवे। मामा री लेन गयो, आप री लेन गयो। हवे। चार थाली मामा ने पहले, दो पहले देन आयो, दो पछे लेन गयो। ओहो। एक थाली पछे आप री लेन आयो, मामा कने बैठो बैठो जीमे। हवे। हमें भोणेजी मुरियो लेन आंख्यों मीसी। हवे। मामा लियो मुरियो, एक भाई मुरियो लेन ढाल ढूको ने आंख्यों मीसी जी। अरे। बीजोड़ो हमें तो इयां क्यों कहूँ होयो के माथो फेरे कांई को। तीजोड़ो लियो मुरियो, एन के उणने मुंडो भेळो ही नी वे। अरे। चौथोड़ो लियो मुरियो। हवे। के उणके मरे लूण घणो हो गयो। हवे। के मामा लूण तो के आ दो कोई नोख दियो, मारी माँ ही नोख दियो, मैं ही नोख दियो। हवे, दो ही। जणे मूं आंखों मीसूं, हमें अन्न महाराज है। अरे। मैं करूँ कीकर? जणो मैं तो है जको खाओ। हवे। ए भणू मने भावे कोनी, मामा मने ठा नी है। मीठा खावे जको खारा ही खावे। अरे। हमें तो मीठा बीजा खाधा, आज हमें खारो हो गयो तो क्यों होयो? पछे खाणो तो पड़ी। हवे। मामा रे ढळे कहन। अरे। भोणे तो होळे होळे आंख्यों मीसे, मीठो केवड़ो। हवे। भोणे तो आंख्यों मीसे जोण। हवे। माथो हलावे, आंख्यों मीसे जीमे। हवे। मामा है जो मुंडे मुरी ढळे कोनी, खारो जहर कर दियो। अरे। अण कह्यो के मामा, हमें पूरी तलवार देखो थे। अरे। ओ जीमो है। हवे, अठे छोड़जो मत। अठे मत छोड़जो। हवे। इतरा बतरा ने मीठो कीनो पड़, लटो पड़ जी काळजे में। मीठो खाए जको तो खारो ही खाए, जीमणो पड़े। हवे। मामा देखियो कोनी बड़ो। माथो ही बाहर निकलो ही। पण दा झट झटा जीम शुरू कर लियो। हवे। तो मैं ही जीम्यो एक। अरे। वाह भाई, बहन दोरो होरो, दोरो होरो ढाळ्यो। हवे। ढाळ शुरू करन माथे पाणीड़ो पियो, मैं जो घंटा 2 घंटा याद के भणो मारे लोटे जाणो पड़े। हवे। ए आवे, एक आवे, बीजो जावे, एक आवे, बीजो जावे, हमें थोड़ी शरीर धुप यो। हमें उठणो हारे नी, बेणो हारे नी, भूखा हो गया, पेट में कुकरिया दौड़े। बेपार टोणो हो गयो। हवे। मोरे जो शरीर साफ हो गयो। अरे। एक दूजो पूछे, भोणे जो वो घरे जान हो गयो, जो पासो कुड़ाळ में आयो कोई नी। बे गळा काढे रे, हमें बेपार टोणो यो रोटी जिमा देतो नी, हमें तो भूख मरो जड़ जगत में आया, 4 दिन भूख मरे नी। हवे। उन्हों ही ज्यादा मरे। ओहो। 10 तो लागोड़ी। हवे। हमें बे स्यारों ही भूख ठोकी जे भोणे दिन बदियो उठ्यो। अरे। उठ्यो अन फरतो देखियो, आयो गयो उठे। पूछ्यो, मामो की करके भोणो उठणी आसंग कोनी होयो कहूँ। हवे। के भाई, हवारा वो मट जीमता तो जीम गया, मन दस्त हरू हो गई, मारो शरीर धुप गयो। अरे। भलो होस कीनो, हमारो तो लैंगटियो, भाई रोटी बाळू री कराऊं। उठे गयो जको, आदर ना जको। थोड़ी नोकी मरसों, थोड़ो लूण ज्यादा नोक परो बणाई कढ़ी। अरे। एन बाजरी बणाई होगरा। हवे। हाँ, बोलो, समोन बणायो। हवे। रोटी में लूण कम, कढ़ी में लूण ज्यादा। हवे। लेन गयो, फीकलो फीकलो लेन गयो, उठे जान घातियो रोने बेळू। अरे। बेळू घातियो जीमण ढूकान के मों तो लूण, कढ़ी में लूण ज्यादा, रोटी में लूण नी, खप्या तो लूण मों नी, उन्हें अन देखियो रोटी छूटने तो ठेक गयो। भाई के भाणो आज धके दस्तो लागे, मोटी मन तो के भावे को। हवे। के मामा भावे कीर कोई। मने तो भावे, थोने को भावे? हवे। भावे कीर को जीमो। हवे, जीमणो पड़ी। जीमणो पड़ी। हवे। हवारा भूखा बैठा भावे क्यों कोनी? अरे। मैं कणी तो जीमी सूर थोकणी मुरिया लिया, कणी कोरी रोटी खाधी, जीम जीम बाळू करन हो गया। अरे। बाळू करन हूता न हवार रो है जको भणे ने कह्यो के भणू बे हमें अपने ऊँट कटे है। हवे। मारे तो घरे है जको जाणो पड़ी घरे। हवे। मैं खास नोरा निकलोड़ा। अरे। एन ताई घणी करी। हवे। हमें भणू ऊँट लावरा जको घरे जाओ। हवे। मने महीने भर हो गयो, हमें घरे जाओ, मोटी मारे जो टाबर बाहर जो है। अरे। भणी तो बोलियो कोनी कहीं जे। हवे। भणू हुणे के ऊंग आवे? हवे। कहता ऊंग को है हुणो के? अरे। तो ऊंट ला। हवे। मामा ऊंट है जको कहूँ लावे, मैं तो है जको ऊंट तो बेच दिया। अरे। हैं? ऊंट मामा बेच दिया। हवे। तो ऊंट तो भळावण के कहूँ बेच दिया। हवे। के भळावे के ऊंट, ऊंट झाले कोण? अरे। मैं कहो, मैं तो ऊंट में कट राखूं। अरे। देखे मने ढूको ग्राहकड़ो तो मैं तो ऊंट बेच दिया। मैं तो ये विचार कीनो के हमें मामो ई देण हो, ऊंट जको बेच दो, जको होरी है, जो होरा है, जो मारी ऊंट कोनी, मामो री नी वे, होरा है, जो हताई करो। हवे। अरे भणी ऊंट बेच दिया। अरे। तो ऊंट बेच दिया तो मैं भूख काटी। हवे। मूं आप हाथों रखावणा कियोड़ा मारे धके। अरे। मारे रोटियों कटे पोळियो। हवे। थारे आवणे हूं न्याल हो गयो। जी। तो के पलाण, के पहले बदड़के। हवे, पहले पलाण। पहला पलाण पछे ऊंट। अरे। ऊंट वीता, पलाण वीता जणो, खाता खाता जणो ऊंट वेसिया। हवे। अने हमें ऊंट है जो काले वीत गया। अरे। जणो काले बस जणो दळियो आवे बीजो, ऊंट तो ऊंटों रा पया होतो, हूं तो जो हीरो घणी बणावतो। ठग है, मारो ऊपर तो ठग। हवे। अब भाई बे स्यारों ही मामा भणेज हूं के भणेज हूं बे होरो। हवे। थे तो उड़ावणी हम हासी कीनी मारे माथे। अरे। मैं जाऊं घरे। हवे। रवाना होया जणो मामो स्यारों ही बात कीनी। अरे। पण भणेज रे घरे रवाना होया जणो। हवे। भणेज रे घरे रवाना बात कीनी के भणू के, तो के मैं ही हालां, मामा हाले कदी के। अरे। थारे तो फोड़ो पड़े। हवे। थारे ही पया टका नी घरे न कोम काटो है, थारे ही फोड़ा पड़े तो मारे घरूं धनड़ो कहीं लिया न पेड़ बीजा दे। अरे। अन थू मारे भेळो हाल जा। जा। हमें उठूं रवाना होया ने भणेज कह्यो के हाल जाऊं। अरे। माँ दे ना। हवे। अण के माँ होश नी करणो, मूं है जको आऊं। हवे। ए में धके उठूं गया ज्यों तो खासी बो गया अन के अने जको भणेज कह्यो मामो ने। अरे। के मामा, के थे तो घणा होळे बो, मने लागी है तर। अरे। जको मूं है जो थोड़ो धके हूं, जो धके हूं थोड़ो पाणी रो जुगाड़ करूं। हवे। मामो के भणू कर दे। अरे। ओ भणेज उठूं हाल्यो जको गयो धके से ढोणी आई रस्ते में। ढोणी आई, बाई ऊभी टोंके माथे। हवे। बाई टोंके माथे ऊभी, बाई ने कहे, बाया मने तर मरूं, पाणी पा, आव रे वीरा पाणी पी ले। अरे। तो उने बाल्टी हींसे जणो आप जर्दनी बाल्टी में पाणी पायो, भणेज पाणी पी वा थोड़ी लियो फुंकारो। हवे। बात कीनी बाई ने। अरे। के अठे बेड़ा स्यार आवे लारे डाकू। हवे। जो बाया मने मारने आवे। तो बे थारे पाणी मांगी, मारा पूछी बावड़। अरे। थू यूं कह बो है जको धके गयो परो। हवे। अठे पाणी पियो को नी। नी। बो के मैं यूं के दौड़ो क्यों, उनके दौड़ो को मन लारे के, भाई, लारे मारे बाहर आवे के। हवे। यूं के गयो मने। अरे। अठे पाणी नी पियो, अठे पाणी को पियो। हवे। बे जो मील परो लारे आ, बे लारे आ। अरे। ओ मील परो धके हो। हवे। पाणी पी उठतो यूं के वो धके गयो। हवे। ओटे गयो, बे ओटे पूगा मामा जान हेठा बैठा जान के बाया, पाणी पावो। के थे कोण हो भाई? हवे। अठे बो के, अठे मारे धके एक मोटियार आयो, बो अठे आयो कोनी। हवे। अरे के बो तो अठे आयो, बो तो दौड़तो जावे हो। अरे। तो दौड़तो जावे यूं कहो, बो दौड़तो जावे बो तो। हवे। तो वण कहूँ कह्यो? हवे। के वण यूं कह्यो कि भाई लारे मैं पूछे दौड़ो क्यों, मारे लारे आवे बाहर। हवे। हूँ तो पाणी मारे लारे आवे जको मने खत्म कर दे। अरे। हूँ तो थे कोण हो? थे भणेज मामा हो। हवे। तो मारो भणेज हो भाई, बण तो मन थारो कह्यो कोई। अरे। मैं तो पाणी पाऊँ कोई नी। नी। वे भाई धके हालिया। अरे। भणेज रे पड़िया पग ही। हवे। उनके सेगा वो कतरी बाल है। दौड़तो दौड़तो धके गया, एक आयो चौधरी रो घर। हवे। चौधरी घर के तो घर है बेपारो करे। अरे। एन ओई जान आंगणे में के राम राम। हवे। जणो बैठा बेपारो करे, पूछो, कठे रो भाई तू? हवे। के हूँ तो कोई वेतवान हूँ। अरे। मारे है कोई नायठ। अरे। जको मारे जको अठूं है जको डागा ले गया। हवे। जको थोड़ा वावड़ लागे, जको लारे जाऊं। हवे। तो थारे भाई तू तो वेतवान है, नायठ भी थारे बेपारो करणो होय। अरे। तो बेपारो तो करणो ही। वे भाई उण तो बेपारो दाब, बेपारो कर लियो। अरे। बेपारो करन बो तो पाणी पीन रवाने। हवे। बन के होरा बेचो। हवे। वे भाई, अनके लारे स्यार जणा आवे है, जको मारे धके, जको डागा लेन गया परा, लारे स्यार जणा, मैं उने लड़ाई करना लारे मूं स्यार जणा हूँ। हवे। के थे मारी सोर हो, डागा ले जाओ, हूँ जाऊँ डागा लारे, धके आलड़ा उठी। हवे। बे स्यार जणा आवे, जो बोने थे हेवा करजो मती, बेपारो पाणी मनवार मती करजो। अरे। बेपारो पाणी मनवार करो तो हो जी हेवा। हवे। एन बारोटिया है, हमारे तो धन सोर दे आमणो। हवे। ए बारोटिया लारे जाऊं जो डागा है जको एक का पासा लिया हूँ नी। अरे। पछे आमणे अठे जको बे कदी सोरी करने नी आवे। हवे। हमें उठूं बो है जको बो निकलियो धके। हवे।